आचे तराती कार्यक्रम किदे, खास येनच केणू। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीण गेला। माई बोला। आबे ताणी जे कळकळान कळवळाती जे केरेच, वन केदने व्यंकटी महाराज, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, दे कष्ट विधी परोपकार हे। आज जे सीताराम आपणे सुखदेव महाराज सीतानगरीत जे आमेलेच, हमारे राहुलजी महाराज खेड़ीती जे आमेलेच, आभाल दयाराम बापू बोले, हमारे व्यंकटी महाराज अतरा दुरेती का आमेलेच? कसे सारू? जगाच्या कल्याणा। पाणी भिजाय सारू। संताच्या विभूती म्हणजे कतीतरी आपणो समाज कमी छ। वा। कतीतरी आपणो समाज लार छ करताणी एक आपण काचा भजन कीर्तन कशासाठी, तर माणसाला माणुसकी येण्यासाठी। एक मनख्या मनख्यापणो लाय सारू, कतीतरी अज्ञान समाज सुज्ञानेम लाय सारू भजन, सुज्ञानेम लाय सारू। समोज। करताणी सेवालाल महाराज की जय। पछ आबे ताणी आपण बोलेछा। आज याडीर निमतेती हाई सोहळा चालरोच। अरे कुण कच देव छेनी, संत कच भाव बळे आकरे एरवी ना कळे, करतरी आवळे तैसा हरी, जसो तम भाव मेलताणी देख्यो, वोम देव छ, वोम देव। करताणी एके भजनेम छ, मांगो चारी वात भाया कन देवाळो छ, सत भगतेर फुटेलार रेवाळो छ। वा वा। सत भगतेर फुटेलार रेवाळो छ। मांगो चारी वात देव कन हमारा छे, सत भगतेर फुटेलार देवाळो छ। सत भगतेर फुटेलार देवाळो छ। ए मांगो चारी वात भाया कन देवाळो छे, सत भगतेर फुटेलार देवाळो छे। सत भगतेर फुटेलार देवाळो छे। ए सुख दुख आचो भला ओरे हाते माई। सुख दुख आचो भला ओरे हाते माई। सुख दुख आचो भला ओरे हाते माई। चारी वात ओरे कन कमी छेनी काई। चारी वात ओरे कन कमी छेनी काई। चारी वात ओरे कन कमी छेनी काई। गरीबेरी भाजी बाटी खाए वाळो छे, सत भगतेर फुटेलार देवाळो छे। सत भगतेर फुटेलार देवाळो छे। करताणी चालू विषय पर या हमारे किशन महाराज राठोड, बालकिशन महाराज राठोड, डिगोळ नगरीर एक लढाऊ योद्धा महाराज करताणी जुने काळेर। वा। भजनी मंडळीने 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। विनोदेरो भाग कोनी आई, म काई केरो छु। मांगो चारी वात भाया कन देवाळो छ, सत भक्तेर पुटेलार रेवाळो छ। वा वा। जरा भाव मेलताणी तो देखो। अरे आभाले हमारे सीताराम महाराज के लागे, सुखदेव महाराज के लागे, नामदेव आया निवद देवेन चढायो। अरे पाषाणेर मूर्ती जर निवद खा सकच, तो आपण तो मनक्या सारे, आपणे भावेन का वळकेनी, भावेन का वळके? पच वसो भाव मेलणू लागच, मेलणू लागच। सुख दुःख आचो भला ओरे हाते माही। वोन काई कमी छ भगवानेन? पण अतरा सुख दुःख छोडताणी गरीबेरी भाजी बाटी खावळो, गरीबेरी भाजी बाटी खावो छ। ए नामदेव पाषाणेरी मूर्ती बोलायो। नामदेव पाषाणेरी मूर्ती बोलायो। नामदेव पाषाणेरी मूर्ती बोलायो। भाव मेलताणी ओ देवेन बलायो। भाव मेलताणी ओ देवेन बलायो। भाव मेलताणी ओ देवेन देखो मेरे प्यारे भाइयों, नामदेव पाषाणेरी मूर्ति बोलायो, भाव मेलताणी वो देवेन बलायो। वो तो चोखियारी गावडी खेचाय वाळो छ। वा वा। सत भक्तेर पुटेला रेवाळो, सत भक्तेर पुटेला रेवाळो। गुरु बारी हांडी घडायो भगवान। गुरु बारी हांडी घडायो भगवान। गुरु बारी हांडी घडायो भगवान। सायरा रो सुवाड़ो कीदो रे भला जान। सायरा रो सुवाड़ो कीदो घर दोन। सायरा रो सुवाड़ो कीदो घर दोन। ऊ तो जनी घर घटी पिसाय वाळो छे। सत भगतेर पुटेला रेवाळो छे। सत भगतेर पुटेला रेवाळो छे। देखो मेरे प्यारे भाइयों, गरीबेरे घरेमा भले श्रीमंती छे चा, पण गरीबेरे घरेमा सुख छ भेना। भले अरे त आपण देखरे छा, आपण समरेर वाते छ, जे लोक बंगला माडी बांधछ, मोठे मोठे गाडीम फरछ, पण वोरे घर कनाई सुख रेनी। वा। नेमनी धव धव, धव धव, धव धव मरमर रछ, पण अरे मार गरीबेरोज घर छ रे, झुपडा छ। पण वोमा एकच कोळ टकडी बाटीरोज, पण सोनेरो, सोनेरो। गरीबेरी भाजी बाटी खावच, पण वन भावेती देवणू लागच, भावेती देवणू लागच। नी तो हात काटर मारले ताणी देवेन क्या, ई भाटार मूर्ती मन काई देवाळ, भाटार मूर्ती मन काई देवाळ। हानु तो कन्नाच वेनी, पण भाव मेलो वन देव पावे शिवाय रेनी, पावे शिवाय। अरे सेवा भाया आयो, हम ओळखे कोनी। रामराव बापूर अवतारेम आयो, वळखे कोनी, पण वात कसी वेगी, काई कछनी। गेले दिगंबर विसरल्या विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी। मनक्या जेस्ताणी छ वस्ताणी किंमत कळेनी, किंमत कळेनी। अरे देव तारे भावेन वळखच, वर सेन्सर आकी सेरे परच, सेरे परच। देव तारे भावेन वळखच। आहा। वर सेन्सर आकी से परच। वा वा। ए देव तारे भावेन वळखच। ए देव तारे भावेन वळखच। देव तारे भावेन वळखच। ए कुण असली कुण नकली छ। वा, वा, वा। ओरे कन तपासेर डिग्री छ। हा। वो तो CCTV camera वाळो छे। देव तारे भावेन वळखच। ए कुण असली कुण नकली छ। वा, वा, वा। देखो मेरे प्यारे भाइयों, कुण असली कुण नकली छ, हाई सही देखचू। ओरे कन तपासेर डिग्री छ। ऊ तो CCTV camera वाळो छे। देव तारे भावेन वळखच। ए कुण दुखी कुण सुखी छ। वा, वा, वा। ओ बापुर से पर आकी छ। बोल, बोल। ऊ तो झुरीर झाजेन लोटो छे। देव तारे भावेन वळखच। कुण दुखी कुण सुखी छ। वा, वा, वा। ओ भगवान, कुण दुखी छ, कुण सुखी छ। छ क? ओ बापुरी आंकी सेरे पर छ। ऊ तो झुरीर जाजेन लोटो छ। देव तारे भावेन वळखे छ। ए भारी मोटो मायारो सागर छ। वा, वा, वा। ए मनक्या हेट देव ऊपर छ। बोल। ए मातोरगे जागे पर छ। देव तारे भावेन वळखे छ। हो। देव तारे भावेन वळख छ, ओर सेन्सर आंकी सेरे पर छ। कुण दुखी छ, कुण सुखी छ, हाई सहित ओरे कन पतो छ मेरे भाइयो। आपण केरेचा देव छेनी, पण तम भजरे छो। अरे संत कच, देव केन वताई नी। देन केन वतावच काई? वताई नी देव। न दकाळे नी। जेर कन दुःख पड मेले छ, वन नंतर सुख भेटे छ। अरे संत तुकाराम महाराज कतरा देव छेड लिदे। नामदेव महाराज कतरा देव छेड लिदे। पण वरे नंतर शेवटो संत वेन चले गे, संत वेन चले गे। संत वेताणी चले गे, संत वेताणी चले गे। अरे, आपण केरेचा फक्त भाव मेलो, देव देखेशिवाय रेनी, देव देखेशिवाय रेनी। पछ हमारे राहुल भ्या कच, आबेर भजन लागरे छ कडी। आबेर भजन लागरे छ कडी, आबेर भजन लागरे छ कडी। मुकाबलारी तो खूप छ गोडी, कुसळ रे आपण आंगेर पीडी। आहा। कुसळ रे आपण आंगेर पीडी। हे मुकाबला रे आगद गोडे गो, सदर आंगेर, आंगेर पीडी। ओ सदर तमारे आंगेर पीडी। हो। देखो मेरे प्यारे भाइयों, आबेर भजन लागरे छ कडी, मुकाबलारी तो खूप छ गोडी, कु सदरे आपण आंगेर पिढी, कु सदरे आपण आंगेर पिढी। एक आपण विचार करा, आज आपणे पिढीन जर मोबाईल दिने तो आपणेन काई कळेनी ये मोबाईल मायरो। पण वोंदूर हातेम झला मोबाईल, वो हेट्टन उच्च करन चक कारभार कर नाकच मोबाईलरो। आपणेन कळच काई? वा, कळेनी महाराज। वोंदून कळच। आपण सुज्ञान रेताणी अज्ञान वेरे, सुज्ञान रेताणी अज्ञान। ओ अज्ञाने माईती सुज्ञान वेगे, सुज्ञान। अरे जसो पेराचा वसो उगच कच, पछ जसो आपण शिकाया वो सवार शिकच, वो सवार शिकच। पण जवान केरे छो पण बुडे सेरे आंग। जवान केरे छो पण बुडे सेरे आंग। जवान केरे छो पण बुडे सेरे आंग। दने दने ती वतारे सुंग। दने दने ती वतारे सुंग। दने दने ती वतारे सुंग। हो, हो। जवान केरे छो, पण बुडे सेरे आंग। वा। दने दने ती वटारे सुंग। पण अब कसो वेगो, एक कोनी अब चावच जोडी कु सदर तमारे आंगेर पिढी, सदर तमारे आंगेर पिढी। एक कोनी अब चावच जोडी। भारताबाईन जर बनायच के लागे नी, कोनी, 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 सुखदेव महाराज वर्षो आचो मुकाबला करचो। हाव ने। आजेर गडी, आजेर पिढी। लेणु बी नवनो नाम। केणो सहित पापेरो छ। हमारे व्यंकटी महाराज के लागे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, ये वाणीती सज्जनेरच नाम निकळी चाहे, वो पापी मनक्यारो नाम निकळी चाहे, पण आपणे गोरमाटीन कळेनी, आपणे गोरमाटीन कळेनी। एक कोनी आब चावच जोडी, कु सदरे आपण आंगेर पिढी, कु सदरे आपण आंगेर पिढी। काई बापू एके भजनेम केमेलो छ। ए सजना, मारो काई जावळो छेनी। आता काई छ, मारो काई जायनी। जे कर्याळो छी, जे करमेलो छी, हाऊ तारो तोन भोगणो, तारो तोन भोगणो। मारो काई जायनी, मारो काई जायनी। पछ बापू भजन कुणसो केमेलो? तोन केन भिया मारो काई आडरो। तोन केन भिया मारो काई आडरो। तोन केन भिया मारो काई आडरो। तारो कळजो तारे पेटे मा सडरो, रोगराई रो झुला हात पसरारो, रोगराई रो झुला हात पसरारो। ए तोन केन भिया मारो काई आडरो। तोन केन भिया मारो काई आडरो। तोन केन भिया मारो काई आडरो। तारो कळजो तारे पेटे मा सडरो, रोगराई रो झुला हात पसरारो। रोगराई रो झुला हात पसरारो। देखो मेरे प्यारे भाइयों, तोन केन भिया मारो काई आडरो, रोगराई रो डोला, अरे तारतुन तारे माते पाडरो छी। वा वा। येम आपणो काई जावळो छ काई? हमारो काई छ, देह द्वाय रचात्रानो टेम आपताणी केरो न डगर जायरो, हमने नी करता येन काई कोनी। पण संत कच, जगाच्या कल्याणा संतांची विभूती, जगेरो कल्याण। आज आपण बोलन चले जाया, आज आपण बोलिया, पण सवार ये बेटे जकेन काई कल्याणो रे, ये बेटे जकेन काई समजाळो, येंदुन काई कळरो छ। अरे मारो गोरमाटी समाज अज्ञान छ। जे किये वोम राजी वे जावच। काई कचनी रातभर रामायण ऐकलं, सकाळी रामाची सीता कोण होती? रामाची सीता कोण? ये भजन सांभळताणी श्यामराव देऊ राठोड इंदू सामती 101 रुपया दिने, धन्यवाद। वर सातोसात विठ्ठल आजू राठोड इंदू सामती सुद्धा 101। खरोखर भजन कळगो, हाई भजन हमार मनेर कोनी। जुकू कीर्तनकार 1 घंटा एके अभंगे बोल सकच। अरे कोरी कोर जागे परती हालेनी, अन आपण भजनेम एवढी टांगे घाल, ओवडी टांगे घाल, उंदे पड, समे पड, हनु करन भजन सांभळ रे छा। शिस्त, अरे संत कच, हाई काई सात जागा छ काई? व्यंकट महाराज, हाई जागा सात छ? येना नारदेर गादी कच, हाई जागा सात कोनी, ये पर सात्विक मन क्या सामळी पाहिजे, सात्विक मन क्या? सामळी पाहिजे। न सामळे तो काई वेळो छ? विये बरबाद तार घर रे दार। विये बरबाद तार घर रे दार। विये बरबाद तार घर रे दार। बाल बचा आळी आळी भडक जाये बीर। बाल बचा आळी आळी भडक जाये बीर। बाल बचा आळी आळी भडक जाये बीर। हो। देखो मेरे प्यारे भाइयों, केरो काई जावळो छ, विये बरबाद तार घर रे दार, बाल बच्चा आळी आळी भडक जाये बीर, काई केरो कोनी जावळो। तारो कळजो तारे पेटे मा सडरो, रोगराई रो डोला माते पसरारो, रोगराई रो डोला माते पसरारो। ए, आछे आछे लोक येमा वेगे बरबाद। आछे आछे लोक ओमा वेगे बरबाद। आछे आछे लोक ओमा वेगे बरबाद। अनुभव लेताणी केगे समजान। अनुभव लेताणी केगे समजान। अनुभव लेताणी केगे समजान। मवाना पिलेन नालीमा पडरो, रोगराई रो डोला माते पसरारो। ए मनक्या, ए सगळा समज। माते पसरारो। देखो मेरे प्यारे भाइयों, वेगे बरबाद, येमा घणे वेगे बरबाद। समजताणी केरे छ भिया, अन तू मवडा पिलेताणी नालीम पडरो, रोगराई रो डोला माते, रोगराई रो डोला जमीम गडरो, रोगराई डोला जमीम गडरो। येमा केरी काई जायनी, तारो